लिपांगु इलय् स्वनिगलय् दुने आपालं ऐतिहासिक लिसें पुरातात्विक महत्वं जाःगु सांस्कृतिक धरोहरत खुया यंकाच्वंगु दु। छुं ला न्ह्यः तिनि हलिंचौकया आकाश भैरवया मूर्ति खुया यंकूगु खःसा आः हाकनं वंगु आइतबाः माघ 9 गते यलया सुनागुथि च्वंगु बालकुमारी अजिमा द्यःछेँ नं खुया यंकूगु दु। तसकं शक्तिशाली व सुनागुथि लागाया स्थानीयतय्गु आस्थाया केन्द्र बालकुमारी अजिमा खुया यंकेवं सुनागुबासीत स्तब्ध लिसें भावविह्वल जुयाच्वंगु दु। बालकुमारी अजिमा मालेत स्थानीय बासिन्दा, सम्बन्धित गुथियार, स्थानीय सरकार, प्रदेश सरकारया जनप्रतिनिधित लिसें प्रहरी प्रशासनं चान्हि मधासें खतय् जुयाच्वंगु दु। तसकं सुरक्षा बिया तयातःगु बालकुमारी अजिमा नियोजित ढंगं खुया यंकूगु धकाः यल महानगरपालिका वडा ल्याः 27 या अध्यक्ष बाबुराजा महर्जनया धापू दु। थ्व द्यः तंगु द्यःया बारे चाहिँ सुनानं झीत सूचना बीबलय् गोप्य रूपय् बिल धाःसा वय्कःपिन्त चाहिँ 5 लाख रुपियाँ, 5 लाख जक मखु कि 5 लाख घटे मजुसे धयातःगु दु झीसं। झीसं 5 लाख जक धयातःगु मखु। 5 लाख घटे मयासें झीसं चाहिँ वय्कःयात पुरस्कार बियाः चाहिँ सम्मान याये धयाः झीसं काम तयागु दु। व जक मखु कि थ्व सूचना बीबलय् अन खुयाये धुंकाः चाहिँ सूचना बिल ला चाहिँ जिगु नां अथे झीसं थुकिया बारे नां गोप्यताया बारे चाहिँ सकलें मनूतय्सं चाहिँ झीसं गोप्यता याः चाहिँ वय्कःया सुरक्षा गुलि नं याये माःगु याये धइगु झीसं वचन बियातःगु दु। व 5 लाख झीसं घोषणा याये धुन। झी थ्व आःयापिं जनसमुदायपिन्सं चाहिँ मखु, थ्व 5 लाख अथे जु दांया पाखें खःसा थुपिन्सं नं झीत बढे यायेत थाकु मखु धइगु नं झी पासापिनिगु सकसिनं सल्लाह दु। थुकिया इतिहास खँ ल्हाये खःसा झीसं न्यनातःगु ताकं हिसाबं झी आजु अजिपिं न्यनातःगु पाखें सुनागुथि गुबलय् थ्व बस्ती सुरु जूगु खः, उबलय्निसें थ्व बालकुमारीया चाहिँ झीगु शक्तिपीठ थ्व दु धइगु खँ झीसं न्यनातःगु जुल। आः थुकिया महत्व सुनागुथि गुलि दु धकाः झीसं न्यनावन धाःसा थ्व कने फइ मखु चिज। छु धाःसा बालकुमारी मांया धाल ला थन सुनागुथि प्रत्येक मनूतय् मूर्ति मूर्ति आत्मा आत्मा दुगु चिज थ्व। आः थ्व मूर्ति थन खुया यंके धुंकाः थन सुनागुथिपिं मनूतय् खँ ल्हाये खःसा थुलि सन्नाटा थन सुनागुथि छवाः दये धुंकल। सुथय् न्हापा मनू दना वइ थन 4 बजेनिसें द्यः भाया थाय् थ्व। आः नं मनूत 4:30, 5 बजेनिसें वयाः थन द्यःथाय् न्ह्यःने वयाः ख्वः वयाच्वनी। व जुयाः चाहिँ थन बालकुमारी मांया चाहिँ सुनागुथि गुलि महत्व दु धइगु चिज झीसं धयाः धाये फइ मखु का। आः झीके दुगुलिं झीसं थन यानाच्वंगुलिं आः तक खँ ल्हाये धाःसा आः तक झी अनुसन्धानय् थन थाय् थासय् दुगुलिं सिसी क्यामेराया फुटेजत व जुल। व फुटेज छन्हु जूगु मखु, निन्हु स्वन्हुया बिस्तारं स्वयाः व छगू कार्यक्रम जुयाच्वंगु खः। स्वनिगलय् लिपांगु इलय् द्यः खुया यंकेगु घटना अप्वयाच्वंगु व थथे खुया यंकूगु द्यः मालेगु व शंकास्पद व्यक्तितय्त अध्ययन अनुसन्धानया ज्या न्ह्यानाच्वंगु धकाः बागमती प्रदेशया सांसद राजकाजी महर्जनं जानकारी बियादीगु दु। आः थुके चाहिँ प्रशासनिक रूपं नं चाहिँ प्रशासनिक हिसाबं जिमिसं जानकारी नं बियातःगु दु। वय्कःपिन्त सिडिओ कार्यालय नासें कयाः चाहिँ एसएसपी, अले अनया चाहिँ डिएसपी, थनयुपट्टि फुक्क प्रारम्भिक गुलि नं प्रशासनिक इकाइत दु, व प्रारम्भिक इकाइतय्त चाहिँ झीसं जानकारी बियाः चाहिँ तुरुन्त थुकिया छानबिन यायेमाल धकाः चाहिँ जिमिसं चाहिँ छगू माग तयाः न्ह्यःने वनातःगु दु। व जूगु कारणं यानाः चाहिँ थुइत चाहिँ न्ह्यःने यंकेगु विषयलय् कयाः चाहिँ जिपिं चाहिँ भचा सचेत जुयाः चाहिँ सकलें निकायतय् नाप चाहिँ वडा, स्थानीय तह, अले प्रदेश नाप कयाः चाहिँ संघ तक, संघय् च्वंपिं मन्त्री मान्यज्यूपिं तक तयाः चाहिँ झीसं गुलि नं छलफल यानातःगु दु। आः थुकियुपट्टि छगू आधिकारिक, अले चाहिँ छगू पूवंक थुइत चाहिँ पत्ता लगे यायेगु लागि चाहिँ सकलें चाहिँ एक ढिक्का जुयाः चाहिँ जिपिं न्ह्यःने वनातःगु दु। सांसद महर्जनं बालकुमारी द्यः सुनियोजित ढंगं खुया यंकूगु भान जुयाच्वंगु व छुं तत्त्वतय्सं नेवाःतय्गु सांस्कृतिक सम्पदा न्हंकेगु ताःतुनाः थुकथंया ज्या जूगु जुइफुगु अनुमान यानादिल। थ्व उपत्यका दुने जक छाय् चोरी जुल धइगुपट्टि विषयलय् कयाः चाहिँ थ्व चाहिँ भचा झीसं गम्भीर ढंगं चाहिँ काये मालाच्वंगु अवस्था दु। व जूगु कारणं यानाः चाहिँ सांस्कृतिक परम्परागत ढंगं चाहिँ थन विभिन्न हिन्दू धर्म, हिन्दू राज्य दुने चाहिँ थ्व गुलि नं चाहिँ लाःपट्टि थासय् चाहिँ हिन्दू मठ मन्दिरयुपट्टि चाहिँ गुलि नं मूर्तित चोरी जुयाच्वंगु दु। थ्व तःधंगुपट्टि गिरोहत गुलि नं चाहिँ धार्मिक आस्थाय् चाहिँ न्हंकेगु लागि नं गुलि नं ब्वाँय् जुयाच्वंगु दु। थुके थ्व प्रति चाहिँ जिमिगु चाहिँ घोर भर्त्सना नं दु। थथे खुया यंकूगु द्यः मालेत व खुँयात ज्वनेत स्वनिगःया नाकाय् व हवाई अड्डाय् कडा सुरक्षा, चेकजाँच व अनुसन्धान जुयाच्वंगु प्रहरी प्रशासनया धापू दु। थथे खुयाः यंकूम्ह बालकुमारी द्यः मालेत थःपिन्त सुचं बिल धाःसा थःपिन्सं म्होतिं नं 5गू लाख सिरपाः बीगु धकाः स्थानीय जनता व वडा ल्याः 27 पाखें घोषणा याःगु दु। थथे सुचं बीपिनिगु गोपनीयता तइगु जूगु दु। थथे सकसिगु आस्थाया केन्द्र बालकुमारी द्यः खुयाः यंकूसां नं अन च्वंपिं स्थानीयतय्के धाःसा द्यः लुइगु आशा धाःसा मतःनि। थुथाय् गमय् द्यः विराजमान जुयाच्वंगु मदुसां नं स्थानीय व गुथ्यारतय्गु द्यःछेँप्रतिया आस्था धाःसा मतःनि। जुन 1 बजे नं 3 बजे टाइमय् चाहिँ झीगुपट्टि द्यः खुयायंगु धइगुपट्टि चाहिँ खबर वःगु खः। व दिनयापट्टि बहनी चाहिँ जि नं लगभग झी व भ्वय् न्याःगुपट्टि दिन जुया। झीपिं तःखा ध्वखना चाहिँ लगभग 12, 11.30, 12 बिचय् जि छेँय् ल्याहां वन, जिगु छेँ नं थन यानाच्वंगु खः। उ टाइमय् तक झी हलचल छुं हे मखं जुल। उया लिपालाक जेनु जुया चाहिँ जि चाहिँ 6 बजे दनाइबलय् चाहिँ एकदमै भाइरल जुयानिं वल थ्व न्युज चाहिँ। जस्तै द्यः खुयायंकल, मां खुयायंकल धाःबलय् चाहिँ झसंगै वन। जस्तै एकदम झी न्हापा चाहिँ राजा मरु धया धायेखतं चाहिँ सकलें दुःखित जू दिन थें, व पल थें झीत चाहिँ जुन सुनागुथिबासीपिन्त चाहिँ उ दिन थें याद जुया सकलें मिखाय् ख्वप जुयाका चाहिँ जुन विश्वासय् याये थाकुपट्टि चाहिँ घटना घटे जूपट्टि चाहिँ खबर सुथय् 6 बजे जि तना चाहिँ जि 6 बजे थन वया। वया चाहिँ एकदमै भिडभाड, एकदम मनूत चाहिँ असे जुन मिखाय् ख्वप जुयाका चाहिँ एकदम च्वनाच्वंपट्टि स्थिति चाहिँ जिं उबलय् खना। गथे धाःसा झी थ्व न्ह्याबलें नं थ्व प्रत्येक चतुर्दशी खुन्हु न्यायेकेमाःपट्टि थ्व झीगु थ्व गुथि का थ्व। आः धायेमाल कि झी बालकुमारी मां मरुसां नं आः झी थ्व प्रत्येक चतुर्दशी खुन्हु हे न्यायेकेमाःपट्टि थ्व। मेबलय् अकिपछि याये मज्यूगु थ्व। आः मरुसां नं जिमि मांया आस्था जिमि हे थन हे दनि छु जिमित अझ तक नं। दुगुलिं वया हिसाबं जिमिसं अझ पुजा वयाच्वनागु। थथे स्थानीय पुरातात्विक लिसें ऐतिहासिक महत्वं जाःगु सांस्कृतिक धरोहर धमाधम खुया यंकेगु ज्या जुयाच्वंगु दुसा हाकनं मेमेगु धरोहर संरक्षण यायेगु निंतिं सुनागु लागाय् थाय् थासय् सीसीटीभी क्यामेरा जडान यानागु धकाः वडा अध्यक्ष बाबुराजा महर्जनं जानकारी बियादीगु दु। पुरातात्विक लिसें सांस्कृतिक महत्वं जाःगु धरोहरत खुया यंकूगु धइगु तसकं विडम्बनाया खँ खः। थुकथंया सम्पदाया संरक्षण यायेत स्थानीय, गुथियार, स्थानीय सरकार, प्रशासनं घटना जुइ धुंकाः जक सतर्कता नालीगु मखुसें इलय् वाः चाय्काः थज्याःगु सम्पदा संरक्षणया निंतिं संयन्त्र तयार यानाः न्ह्याः वनेमाःगु खनेदु।